बेटा, लासी कोनी थी के? ना माँ, लासी तो कोनी। किमे तो किरसन ले गया। अर मैं ड्यूटी पे जाऊंगा जब एक बोतल मैं भरवा के लेके जाऊंगा। ठीक सै बेटा, थारा तो काम चल गया होगा। हाँ माँ, पाणी पुणी गेर के काम चला लिया हमने तो। तो सब नै अच्छा लागै, अर पीसे नहीं तो कोई किसे का कुछ ना लागता। आज के बाद मन्ने काम की ना कह दिए बुढ़िया। ना कहूँ बेटी, ना कहूँ कदे भी। रजनी। हाँ। कित जा बेटी? क्यों, के बात बुढ़िया? इब सारी डिटेल तेरे तै दे के जाऊंगी के मैं? देख बुढ़िया, जे या नौकरी जनक कानी गई ना, उस दिन तै भूल जाइए कि तेरा कोई बड़ा बेटा अर बहू भी सै। उस दिन तै हम तेरे कुछ नहीं लागदे अर तू म्हारी कुछ नहीं। अर बुढ़िया, जे या नौकरी जेठ जी कानी चली गई, तो तू सोच लिए के होवेगा। रहणा तो तन्ने म्हारे में ही है, तो अपणा हिसाब लगा लिए। सुणो, आज आते टाइम दो बर्गर ले आइयो। तू अकेली दो बर्गर खा जाएगी के? एक रजनी तै दे दूंगी, उसका भी जी कर रहा था खाण का। अर इब हमने बाहर गए कई दिन हो गए, तेरे बाबू के मरे बाद में कड़े गए सां मार्केट, इस करके जी कर रहा है किमे बाहर का खाण का। ठीक सै, ल्या दूंगा, पर तू एक काम करिए, मेरा आण का टेम हो ना, जब फोन करके याद दुआ दिए। ठीक सै, याद दुआण की गारंटी मेरी रही। ठीक सै, तो जाऊँ मैं इब। हरिओम, हरिओम। आज खाणा में के पैक करया है? खाणे में मैंने आलू छोले, रोटी अर सलाद पैक कर दी। दही थी कोनी। और लस्सी? लस्सी भी मैंने बोतल में पा दी, तम टेंशन ना लो। चल ठीक सै, दही तो मैं उड़ै ले खा ल्यूँगा, अड़ै ले जाऊँ जब कई बार खराब हो गया है। ठीक है। न्यू करिए, आज शाम नै राजमा बणा लिए, कई दिन हो गए खाए। ठीक है, बणा दूंगी, लेकिन आज आज जोगे बच रहे हैं, सांझ नै आते हुए किलो राजमा लेते आणा। ठीक सै, ले आऊंगा। और किमे ल्याणा हो तो वो भी बता दिए, कदे आए पाछे कह कि यो कोनी, वो कोनी। ना, और तो सारा सामान है, अगर कुछ कमी होगी तो मैं फोन पे बता दूंगी थारे तै। ठीक सै। ताई, इब तो ताऊ की तेरहमीं भी हो ली। नू ताऊ के गम में कितने एक दिन बैठी रहेगी नू? और के करूं बेटा, तेरे ताऊ ए सहारा था मेरा तो। दोनों जणे हंस के, बोल के, बतला के टेम काट लिया करदे। दोनों बहू अर दोनों बेटे तो पूरा पूरा दिन संभालै भी कोनी मन्नै। ताई, इब ताऊ तो उल्टा आवै कोनी, इब तन्नै हिम्मत से काम लेणा पड़ेगा। नू हिम्मत हारया से के काम चालै सै? इब तक तो तू मजबूत पड़ी थी, अर नू ताऊ की याद में तू बीमार हो जाएगी। बेटा, तेरे ताऊ के सारा तो टेम कटे जांदा, इब तो मन्नै मुश्किल पार पड़नी लाग गई। ताई, खुद नै कल्ली ना समझे, सारे तेरे गेल्यां सैं, सुख दुख में कदे याद कर लिए, दिन रात तेरे गेल्यां पावांगे। देखूंगा बेटा, कौन खड़्या पावैगा, कौन ना। यो टेम है ना, सबकी औकात दिखा दिया करै। बुरे वक्त में जो आगै आवै ना, वो ही अपणा होया करै। ना देश भरया है। ठीक सै ताई, तू चिंता ना करै, रोटी खा ले अपणे टेम पर। ठीक सै मेरा भाई। ठीक सै ताई, मैं जाऊँ सूं, एक तूड़ी की ट्रॉली आवैगी, वा खाली करवाणी सै। जा भाई, काम करे बिना के सरै सै, काम तो करणा ही पड़ेगा। संभाल ले अपणा काम नै। बुढ़ा तो हो लिया राम नै प्यारा, या बुढ़िया पता नी कद स्वर्ग सुधारेगी। ये बुड्ढे की तो तनखा भी आया करती, इसका के आवै सै? या तो आपां नै दुखी ही राखेगी। कदे कहेगी बहू यो कर दे, कदे यो कर दे। ए मैं तो नू कहूँ, बुड्ढे की जगह या मर जांदी तो आपां नै सुख हो जांदा। बुड्ढा तो भी कुछ ना कह्या करता आपां नै, या तो रेल बणाई राखै है। कोई ना, बुड्ढे के जाए पाछे या भी आधी हो ली। इब मन्नै ज्यादा दिन की मेहमान नी लगती या, तौली जालेगी बुड्ढे के धोरै। बढ़िया सै अपणा खातर तो, जितनी तावली यमराज इसनै दर्शन दे। अर सुण, आज मन्नै जनक धोरै तै बर्गर मंगवाए सैं। अच्छा ए, बर्गर खाणे का तो मेरा भी घणा ही जी कर रहा था, नाम सुण के मुंह में पाणी आ गया। ज्यां ए खातर तो मन्नै दो बर्गर मंगवाए सैं, एक तेरे खातर, एक मेरे खातर। अच्छा, यो काम तो तन्नै घणा ही बढ़िया कर दिया। के कर रही है स्याणी? कुछ ना, बुढ़िया खातर नींबू पाणी बणाऊं थी। कई दिन हो गए थे उसनै कहती कहती। मन्नै सोचा मैं कल बणा के ही दे दूं, पहले ही उसनै बुड्ढे का गम लाग रहा। चल ठीक सै, बणा ले। एक काम करो, एक गिलास तो उस बुढ़िया तै दे आओ, अर एक थमा के पी लियो। ठीक सै। तावली आके पी लियो, कदे ओड़ी बात में लाग जाओ। ठीक सै। माँ, ले, नींबू पाणी पी ले। ले दे दे भाई। न्यू उदास क्यों है माँ, के बात होगी? बेटा, उदास भी ना रहूं के? तेरे बाबू नै गुजरे 20 तो दिन होए हैं। माँ, न्यू उदास होए तै के बाबू उल्टा आ ज्यागा? जो होणा था सो हो लिया। इब दाऊ खा पी मौज ले, अपणा बढ़िया ढाल बुढ़ापा काट। मन्नै ना लगदा बेटा, तेरे बाबू बिना मैं घणे दिन पकड़ूंगी। उस्से गेल्या जिंदगी थी मेरी तो। माँ, मेरा बाबू ही मरया होगा, हम तो जीवां हां। तेरे दो बेटे रहे, दो बहू रही, थोड़े दिन पाछे पोता पोती हो जाएंगी। बता, तन्नै किस बात का दुख सै? बेटा, थारी जगह अलग सै, तेरे बाबू की जगह अलग थी। वो तो माणस ए न्यारा था, जी लाए रखदा माणसां का। मखौल इतने करे करदा, मरणा मर गया। माणस बैठे रहंदे पांच चार, हांसा हांसा मार दिया करदा। इब तो सुन्नेड़ होगी बेटा, घर में किम्मे ना दिखे। माँ, तू घणी चिंता ना ठावै, उस बारे में जितना सोचेगी ना उतना दुख होवेगा। तन्नै क्यां भी चीज की जरूरत हो तो म्हारे ताईं बता दे, हम ल्या देंगे। ठीक सै बेटा, बता दूं। ठीक सै, कर ले आराम। के बता दूं बेटा, एक माणस था, दुख सुख रो लिया करदे। इब थम अपणी ड्यूटी पे चले जाओ सो, बहू सब ऊपर तै उतर के कोनी आवै। कोई पोता पोती आणा हुंदा तो उसके सारा जी लाग जांदा। इब एकला बैठ्या रहो, न्यू कहा करै, एकली तो जंगल में लकड़ी भी ना होणी चाहिए, उसनै भी आंधी बमूला तोड़ के धर दे। ले माँ, रोटी खा ले। बेटा, लासी कोनी थी के? ना माँ, लासी तो कोनी। किमी तो किरसन ले गया। अर मैं ड्यूटी पे जाऊंगा जब एक बोतल मैं भरवा के लेके जाऊंगा। ठीक सै बेटा, थारा तो काम चल गया होगा। हाँ माँ, पाणी पुणी गेर के काम चला लिया हमने तो। बेटा झलक, मेरे गोड्यां में दर्द रहवै है, कोई दवाई ल्या दे जे आराम हो जा तो। देखूंगा माँ, जै टेम लाग गया तो जरूर ल्या दूंगा। आजकल काम की घणी दब्बी रह सै, अर तन्नै दाम बेरा है, दिन छिपी मैं हूँ बड़ूं हूँ घर नै। मेरी छुट्टी होई इतणै आधा बाजार बंद हो ले सै। देख ले बेटा, एक आधी दुकान खुली हो तो ल्या दिए। मम्मी, तेरा बाबू मरे पाछे शरीर में 70 रोग लाग गए, कदे किमे, कदे किमे। माँ, मेरे बाबू मरे का तू घणा गम मान रही है, इतना थोड़ी होया करे। दुनिया मरै सै, मेरा बाबू न्यारा मरया सै। माँ, मरणा मारणा ऊपर आले के हाथ में सै, आपां के कर सकां हां? जै अपणे हाथ अड़ते तो कौन मरण देवै था? ठीक सै बेटा, तेरी सोच तेरी सै, मेरी सोच मेरी सै। तेरे बाबू नै मरे नै 20 दिन हो गए, पर थारे मन में न्यू है ना, अक म्हारा बाबू मर रह्या है। थम अपणे काम में मस्त हो। माँ, पूरी जिंदगी हम भी गम में बैठ जावां के? रोटी पाणी छोड़ के हम भी बीमार हो जां हां? दोनों भाई नौकरी छोड़ के घरे बैठ जां हां, अर बाबू के बारे में सोच सोच के चिंता करी जावां हां। कोई फायदा सै के इन बातां का? माँ, मन्नै ड्यूटी पे जाणा है, ये रोटी खा के तमन्ना नै बर्तन दे दिए, ठीक सै? देख, कोई कुत्ता भी ना गली में रोटी खा ले तो। करम फूटे। फूटे जिब न्यू फूटे। हे भगवान, या किसी औलाद दे दी तन्ने मेरे ते। मेरा दुख में कोई शामिल नहीं होणा चाहता। इनका बाबू मरे का दुख सिर्फ मेरा ही है। ये तो अपनी जिंदगी में रोज की तरह मस्तगुल है, इनका कोई फर्क ना पड़ रहा कि आज थारा बाबू कोनी इस दुनिया में। इनका तो यो दुख और सै के बाबू मरया जिब छुट्टी करनी पड़ी इतने दिन की, अर इब तनखा कटेगी। ले, ये बर्तन और दे आऊं, ना तो बेरा कोनी कौन सी बहू कद सिर पे चढ़ जाएगी। न्यू और कहेगी, खा के उरे सरका दी। ताई, रामफल का घर यो ही सै के? हाँ बेटा, घर तो यो ही है, आ जा। आजा बेटा, बैठ। मन्ने पिछाण्या कोनी, कौन सै तू? ताई, मैं सरकार की तरफ तै आया हूँ और रामफल जी जिस डिपार्टमेंट में जॉब करया करते ना, उस डिपार्टमेंट में वा पोस्ट खाली है। अगर आपके बालक चाहें तो उनमें तै किसे एक नै वा नौकरी मिल सके है। अच्छा बेटा। ताई, थारे घर में कोई पढ़या लिख्या सै? हाँ भाई, म्हारे घर में तो सब पढ़े लिखे हैं। अर दोनों छोरे तो डिग्री लेके प्राइवेट नौकरी लाग रहे। अच्छा ताई। अर दोनों बहू भी +2 तै ऊपर ही कर रही हैं। अर ताई तू? अरे म्हारे टेम में छोरियां ने कौन पढ़ाया करदा, फेर भी उस जमाने में देखे ना तो मैं घणा ही पढ़ रही सूं। फिर ताई तू कितना पढ़ रही है? बेटा, मैं आठवीं पास सूं उस जमाने की। ले ताई, तो फिर यो लेटर ले तू, इसका थमने 20 दिन के भीतर जवाब देना है। इतना थम सारे बैठ कर सोच विचार कर ल्यो अपने, और 20 दिन पाछे किसी एक का नाम दे दियो जिसकी नौकरी लगवानी है। ठीक सै बेटा, सांझ नै आवैंगे दोनों छोरे, उनते पूछ ल्यूंगी कौन सा लागेगा। ठीक सै ताई, फिर मैं चालूं। अरे बेटा, न्यू क्यूकर, चाह पानी तो पी ले। ना ताई, चाह ना पिया करता मैं। बेटा, गर्मी थोड़ी पड़े के और ऊपर तै यो घाम, जै चाह ना पीवे तो पानी तो मंगवा दूँ हूँ। ठीक सै फिर ताई, धक्का करे तो पानी पिया दे। तू रुक। ए तमन्ना, ए रजनी, ए बेटी, एक लोटा पानी का ल्याइयो। या बुड्ढी भी दोफर में टिकण ना देती, पाचरे रोड़े जा है। ओहो, इसके धोरे तो कोई आ रहा है। पानी ल्याऊं, फेर देखूं के मसला है। ल्यो माँ जी। ले ले बेटा, पानी पी ले। धन्यवाद जी। ठीक सै ताई, फिर मैं चालूं। ठीक सै बेटा, जा तू तो। माँ, कौन था यो? बेटी, यो सरकार का आदमी था। तेरे सुसरे की जगह खाली हो रही सै ना, अपना जनक और मां तै एक जने नै सरकारी नौकरी मिलेगी। यो लेटर सा दे के गया सै। हाँ माँ, पढ़ लिया मन्ने। इसमें न्यू ए लिख रखा सै, एक जने का नाम देना है। यो लेटर तो मैं लको के धर दूँ हूँ, जनक के आते ही बता दूँगी। सरकारी नौकरी का मामला सै, और मेरे हिसाब तै या नौकरी जनक नै ही मिलनी चाहिए। बेटा कृष्ण। माँ, ड्यूटी पर तै आके बैठ्या ना हो, जै पहले टोक दिया। बेटा, कोई काम की बात होगी जिबे टोक्या होगा। हाँ बोल, तू ही बोल, के काम है? बेटा, थारे धोरे कोई सा धोरे मेरी खातर थोड़ा सा भी टेम कोनी के? किसे ने टोक ल्यूं, वो ही खाण नै आवे है। माँ, सबके धोरे अपने अपने काम होवे हैं, किसके धोरे टेम सै आजकल? तू इब काम बोल, फेर मन्ने नहाणा भी सै, थक रहा हूँ। बेटा, तेरे बाबू की जगह वा नौकरी मिलनी सै ना, वो लेटर आ लिया आज। इब थम न्यू विचार कर ल्यो दोनों भाई, अक थारे में तै कौन सा नौकरी करेगा। बस मैं तो न्यू ए कहूँ थी। अच्छा माँ, या बात तन्ने पहले ना बताई? बेटा, तेरे धोरे तो इब भी टेम कोनी था, मन्नै ही धक्के तै रोक लिया तू। माँ, वो लेटर कड़ै है, मन्नै बता। वा छोटी बहू लेगी थी बेटा, तू भीतर जाके पता कर लिए। माँ, इस घर का बड़ा बेटा मैं हूँ, इस हिसाब तै इस नौकरी पर पहला हक मेरा बणै है। बेटा कृष्ण, मन्नै तो कोई दिक्कत ना है, बाकी तू जनक तै बात कर लिए। ठीक सै, वो आए पाछै मैं बात करूँगा उसतै। स्याणी, तू पूरे दिन घरां रहवै है, तन्नै किसे बात का बेरा भी है? के बात होगी? इसा के बादल पाट गया? वो लेटर घरां आया था आज, बाबू के डिपार्टमेंट में जो वैकेंसी खाली सै उसका, तन्नै कोनी बेरा? ना, मन्नै तो कोनी बेरा था। वो लेटर है तेरी दुराणी धोरै, जा लेके आ फटाफट। ठीक है, इब लेके आऊँ। ए तमन्ना, वो जो लेटर आया था आज, दिए जरा। तू के करेगी उनका? अरे मैं तो के करूँ थी, तेरा जेठ मंगावै, पढ़ के देखदा होगा, फेर उसे हिसाब तै कागज भी तो तैयार करवाणे। अच्छा, कौण लागेगा बाबू की जगह नौकरी? कौण के, तेरा जेठ लागेगा, घर में बड़ा तो वो ही सै। जेठ जी तो पहले ही बढ़िया नौकरी लाग रहे सैं, उन्नै के जरूरत सै इस नौकरी की? या नौकरी तो जनक नै मिलनी चाहिए, उसकी नौकरी भी छोटी सै अर तनख्वाह भी जेठ जी तै कम सै। तू नू कर, वो लेटर दे दे, सांझ नै बैठ के आप बात कर लेंगे। या बात बाद की है कि कौन नौकरी लागेगा, अर या बात बाद की है, या नौकरी किसनै मिलनी चाहिए। लो जी, मैं ले आई लेटर। ले दे दे, हाँ पढ़ूँ, के के लिख राख्या है इसमें। के लिख राख्या है इसमें? इसमें न्यू लिख राख्या है, जो सब तै ज्यादा काबिल हो और जिसनै इसकी जरूरत हो, उसनै मिलेगी या नौकरी। बाकी माँ पर डिपेंड सै, माँ किसका नाम लेवै। अच्छा, इब या बुढ़िया पटाणी पड़ेगी, मतलब इसके नखरे ठाणे पड़ेंगे हमनै। हाँ, वो तो सै, कंपटीशन में जनक भी तो सै। माँ की सेवा करनी पड़ेगी, तू आज तै ही ध्यान देना शुरू कर दे माँ पे। ठीक है, तम देखते जाओ बस। बस तू यो काम कर दे, नौकरी मन्नै ही मिलाएगी। ठीक है। ताई राम राम। राम राम भाई सिंह, राम राम। कड़ै गई थी? अरे वो टेकराम गुजर रह्या सै ना, उसका गोड्डा मोड़ के आई सूं। आ जा तो थोड़ी देर आराम कर ले। आ जा, आ जा। के आराम कर ले भाई, जाणा ही सै। कोई ना, चली जाइए। ले ताई, गर्मी बहुत पड़ रही सै, अर वैसे भी तू चाल के बहुत दूर से आई सै। हाँ बेटा, गर्मी तो सै, पल पल में तीस लागै आजकल। और सुणा ताई, सेवा पाणी ठीक हो रही सै? बस बेटा, कट रह्या है टेम, और सेवा तो कड़ै थी। मेरे बहू बेटियां धोरै मेरी खातर टेम ए कोनी। नू है ताई, अपणे करड़ी रहिए, जै ढीली पड़गी ना, टेम पर रोटी भी नहीं मिलेगी। अपनी जाण में तो करड़ी ए रहूं हूँ बेटा। अर ताई, वो ताऊ की जगह नौकरी मिलण आली थी, उसका के रह्या? बेटा, लेटर तो आ रह्या सै कई दिन का, पर जनक न्यू कह सै, मन्नै चाहिए सै या नौकरी। अर कृष्ण न्यू कह सै, मैं बड़ा सूं, मेरा हक सै इस नौकरी पे। उन दोनों भाइयां की रजामंदी ना हो रही इब तक। ताई, सरकारी नौकरी चीज इसी हो सै, किसी का छोड़ण नै जी ना करै। बेटा, एक नै तो छोड़नी ही पड़ेगी ना, वे और किसे नै दे देंगे। वे के इनकी बाट में बैठे रहेंगे इतने दिन? ना ताई, बाट में तो कोई ना बैठा रहे, सब ठाली थोड़ी सै। सही कह बेटा, इब जाऊँ सूं मैं, दोपहर में आराम कर ल्यूँ थोड़ी बार। देख ले ताई, चाय और बनवा दूँ सूं। ना बेटा, पाणी पी लिया बस, जिंदा रहो। ठीक सै ताई, आराम से जाइए तो फिर। ले भाई, तू भी पढ़ ले लेटर। यो तो पढ़ लिया भाई, पर तन्नै के लागै है, नौकरी किसनै मिलनी चाहिए? मन्नै तो न्यू लागै है, मन्नै ही मिलनी चाहिए नौकरी। क्यों भाई? क्यों के? इस घर का बड़ा बेटा मैं हूँ अर इस नौकरी पर पहला हक मेरा ए है। अच्छी बात करै भाई, तन्नै 60,000 तनख्वाह मिलै है, मन्नै मिलै 35 ही। बता किसनै जरूरत सै इस नौकरी की? जनक, या तो कोई कंडीशन ना होई नौकरी लेण की, सबनै अपनी काबिलियत के हिसाब तै तनख्वाह मिले करै सै। तो तू के कहणा चाहवै है, जनक में कम काबिलियत सै, हैं? देख जनक, जै तू राजी सै तो मैं मेरे कागज आगे भेजूँ, ना या बात माँ पे छोड़ दे। माँ जिसका नाम लेवेगी, उसने मिलेगी या नौकरी। मैं तेरे नाम पर बिल्कुल भी राजी कोनी भाई, माँ पे छोड़ दे या बात, जो होगी वा देखी जाएगी। ठीक सै तो फिर माँ पे छोड़ दी या बात। फिर माँ ने भी सोचनी चाहिए कि आज लग इस घर की जिम्मेदारी किसने उठाई। तो हम के इस घर में फालतू फंड में रहवां सां, म्हारा भी तो किमे योगदान होगा। चुप हो जा तू, अड़ै थूक बुले तो कुछ ना होवे। माँ जिसके नाम पर राजी होगी ना, उसकी नौकरी। ठीक सै। नाटूं थी ना देवे कागज, फिर भी दे के बैठ गए उनते। माँ, कित बाहर गई थी के? हाँ, वो दफ्तर में गई थी सरकारी में, तेरे बाबू वाली नौकरी खातर। माँ, तू किशन का नाम दे आई के? ना बेटा, मैं तो किसे का नाम ना दे के आई। माँ, इसका यो ही बेईमाना रहवै है, अक कदे तू गैल तै मेरे नाम के कागज दे आवै ना दफ्तर में। बेटा, मन्ने तो थम दोनों बराबर, मैं क्यों भेदभाव करूंगी थारे में? अर आज थम घरां कुकर सो, दोनों के दोनों ड्यूटी पे नहीं गए? माँ, एक हफ्ते का टेम रह रहा है, आगे एक नाम फाइनल करके भी देना है। जब तक सारे कागज तैयार ना हो जाते ना, इतना मैं ना जाऊँ ड्यूटी पे। अर माँ, मैं तो आज बाबू का डेथ सर्टिफिकेट बनवाण जाऊँ हूँ, बाकी मेरे कागज तो पूरे हैं। बेटा, एक छोटी सी क्लर्क की तो नौकरी है, और उस खातर थम अपनी इतनी बढ़िया नौकरी क्यों छोड़ो हो? माँ, तू तो इसी बात करे जणू तन्ने सरकारी नौकरी के फायदे ना बेरा हो, पीसे बेशक कम मिलते हो, फैसिलिटी सारी मिले इसमें। हाँ माँ, प्राइवेट नौकरी में आदमी चाहे कितने बड़े पद पर चल्या जाओ, वो मान सम्मान और इज्जत ना मिले जो सरकारी नौकरी आले ने मिले है। हर सुविधा के साथ साथ ही जिंदगी भर खातर सिक्योरिटी मिले है। प्राइवेट नौकरी में चाहे कितना ही बढ़िया काम कर लो, एक दिन की भी गारंटी ना मिले। बेटा, तेरे बाबू ने मरे ने एक महीना होया है, अर तम उसकी नौकरी खातर न्यू कुत्ते बिल्लियां की ढाल लड़ो हो। शर्म करो कुछ, जै थारा बाबू ऊपर तै देखता होगा तो के सोचता होगा? माँ, किसी बावली बात करे है? कोई ना देखण आवे, अर मरे पाछे कोई उल्टा आया करे के? बेटा, कुछ भी हो, पर थमने ऐसा नहीं करना चाहिए। थमने तो यो खेल सा खिंडा दिया। खेल के होया करे माँ, हक की बात होया करे सै। और हक सबसे पहले नौकरी पे बड़े बेटे का होवे। इसा कुछ ना है, हमने सबसे ज्यादा जरूरत सै इस नौकरी की। अर ऊं भी माँ बाप पे पहला हक छोटे बेटे का होया करे, उस हिसाब तै सबसे ज्यादा हक म्हारा हुआ। बेटी, बस करो, रहण दो। थारे ससुरा की मौत ने एक महीना होया है, अर इब तै पहला यो तमाशा देखण ने मिल रहा है। मेरे पे कोनी देख्या जांदा, ना सुण्या जांदा यो सब। देख बुढ़िया, जे या नौकरी जनक कानी गई ना, उस दिन तै भूल जाइए कि तेरा कोई बड़ा बेटा और बहू भी सै। उस दिन तै हम तेरे कुछ नहीं लागदे और तू म्हारी कुछ नहीं। अर बुढ़िया, जै या नौकरी जेठ जी कानी चली गई, तो तू सोच लिए के होवेगा। रहणा तो तन्ने म्हारे में ही है, तो अपना हिसाब लगा लिए। हाँ माँ, तमन्ना सही कह है, अपना सोच समझ लिए, आगे नाम मेरा ही जाना चाहिए। अच्छा, तेरा जाना चाहिए, फिर मैं कड़ै जाऊंगा? मैं बाबा बन जाऊं के? म्हारी ओड़ तै किमे बने, वा तेरी मर्जी है। माँ, याद राखिए, इस घर की जिम्मेवारी सबतै पहले बड़े बेटे पै आई थी, अर बड़ा बेटा मैं हूँ। कदे छोटे के लाड प्यार के चक्कर में दुबात कर दे ना, ठीक सै? चल। देख रहा है बालकां के बाबू, जीवै था जब तो तेरी कदर ना करी इनने, न्यू ना पूछी अक बाबू तन्ने किमे दिक्कत सै अक ना, कदे तेरी सेवा ना करी। अर आज तेरी जगह सरकारी नौकरी लागण खातर दोनों के दोनों भाई कुत्ते की ढाल लड़न लाग रहे हैं। मन्ने ना बेरा था, यो टेम भी देखना पड़ जाएगा। के हो गया? किसी चिंता में बैठे सो? या है नौकरी आली चिंता। के लागै सै आपने कि या बुढ़िया किस पे मेहरबान होगी? बेरा ना, मन्ने तेरे तै न्यू कही थी, थोड़ी सेवा करके माँ ने अपनी साइड कर ले, पर आज तू भी उसने खाण आवै थी। सेवा करण का टेम पे बहुत सेवा करूँ सूं मैं। कल पैर भी दबाए थे अर परसूं सिर भी धोया था अर फेर तेल भी लगाया था। इब हक की बात भी ना करूँ के मैं? बेरा ना, माँ का के मूड बनेगा। एक बार आप जाके अकेले में बात करके देख लियो माँ तै। हाँ, या बात तो ठीक कहवै है। एक बार कृष्ण ने न्यू होने दे, फिर कर लूँगा मैं बात। ठीक सै। के बात सै ताई, घणी गहरी सोच में डूब रही सै, के चिंता सै? अरे बेटा, के बताऊं, म्हारे तो घरां कलेश माच रह्या सै। किसा कलेश माच रह्या सै? भाई, वा तेरे ताऊ वाली सरकारी नौकरी किसने मिलेगी अर किसने ना, इस बात का कलेश माच रह्या है। ताई, एक बात बता, मेरा ताऊ कितना पढ़ रह्या था? तेरा ताऊ तो 8वीं पास था बेटा। अच्छा ताई, अर जनक और कृष्ण तो घणे घणे पढ़ रहे सैं। हाँ बेटा। ताई, मन्ने एक बात बता, ये दोनों इतने पढ़े लिखे अर एक छोटी सी नौकरी के पीछे क्यों पड़ रहे सैं? अरे लालच बेटा, लालच है, सरकारी नौकरी का लालच है। इन्हें न्यू मतलब कोनी के ईब थारी तनख्वाह के सै, अर या क्लर्क की नौकरी लाग्या पाछै थारी तनख्वाह के रहगी। बस ये तो सरकारी नौकरी के फायदे देख के ना our new सोचै सै। जनक तो सोचै नौकरी मन्नै मिलणी चाहिए, अर कृष्ण न्यू कह सै मैं बड़ा हूँ, मेरा हक सै नौकरी पे। मेरे तो समझ में ना आ रही मैं के करूँ, मैं तो भीत बिचाळा अर खोद बिचाळा रही सूं। मान ले ताई, तूने एक जणा से नौकरी दिला दी, तो दूसरा के सोचेगा फिर? अरे बेटा, मन्नै तो इब खाण ना आवै सै, फिर तो म्हारे एक दूसरे की जानी दुश्मन बण जांगे। तूने एक जणा से नौकरी दिला दी, तो तेरी सेवा करेंगे, बुढ़ापे का सहारा बनेंगे तेरे? मुश्किल लागै बेटा, के बुढ़ापे में मेरी सेवा हो जाएगी। जब तो तेरा ताऊ इतना याद आवै, मेरा तो वो एक सहारा था। तो ताई, किसी का नाम आगे देने से पहले एक बार सोच लिए, अपने बुढ़ापे के बारे में सोच लिए। हाँ, ठीक कहवै बेटा या बात तो तू। ठीक सै तो ताई, फिर मैं चालूं सूं, मन्नै जवार में पाणी देणा सै। ठीक सै भाई। हाँ, ध्यान रखिए अपना। ध्यान नहीं है बेटा। हवा सिंह एक बात तो सही कह गया के ताई अपने बारे में भी सोचिए, मन्नै भी तो अपने बुढ़ापे का सहारा चाहिए। इनका बाबू जीवै था जिब इन्नै कोई कदर नहीं करी, कदे सेवा नहीं करी। मेरै आज भी वो दिन याद सै जब इन्नै दोनों मां तै कुण से नै भी अपने बाबू का चश्मा ठीक ना करवाया। तमन्ना, अरे मेरे जूते ल्या दे नै, लेट होण लाग रहा हूँ पहले। जनक बेटा। हाँ माँ। ये तेरे बाबू की चश्मे की डांडी टूट रही है, ठीक करवा ल्याइए आंदे नै वो। माँ, मेरे धोरै कित टेम सै, पहले ही मेरी छुट्टी लेट होवै है, ऊपर तै ओवर टाइम करणा पड़ रहा सै। बेटा नू था, आंदे नै बाजार में लिकड़दा करवा ल्याइए ठीक। माँ, मेरे धोरै फांसी खाण तक का टेम कोनी, तेरै चश्मा की लाग रही है। माँ, तू नू कर, कृष्ण नै दे दे, उसकी छुट्टी मेरे तै पहले होवै है, वो करवा ल्यावैगा ठीक। ठीक सै बेटा, कहूँ कृष्ण नै, जे वो करवा ल्यावैगा तो चश्मा ठीक। ठीक सै माँ। कृष्ण, हो लिया बेटा तैयार ड्यूटी पे जाण नै? हाँ, मैं तो हो लिया तैयार। तू बता, तन्नै के काम है? बेटा, ये तेरे बाबू का चश्मा टूट रहा है, आंदे हाण ठीक करवा ल्याइए। माँ, थमनै हर एक काम खातर मैं दिखूं हूँ के? एक तो मेरी ड्यूटी इतनी जिम्मेवारी आली सै, उसकी टेंशन रहवै है, ऊपर तै ये चश्मे ठीक करवाता हांडूं मैं। बेटा, घर का काम तो आपां नै करणा पड़ेगा, और कौन करेगा? और कोई बाहर का आके करेगा कोई? माँ, जनक ताईं कह दे ना, वो करवा ल्यावैगा, उसके मार्केट फिर भी लवै पड़ै है। बेटा, जिसा जवाब तन्नै दिया, इसा ही वो दे है। तू कह है उसनै कह द्यूँ, अर उसके धोरै गई तो वो बोल्या कृष्ण नै कह दे। दोनों काम के हाथ में कौन सा भरदा नहीं। माँ, एक तो मेरे बाबू के चक्कर में छुट्टी घणी हो रही है मेरी, ऊपर तै काम की दाब इतनी आ रही है, मेरे पै ना बणै यो काम, मेरा बाबू करवा ल्यावैगा ठीक। अरे बेटा, न्यू तो देख ले, तेरा बाबू बीमार पड़्या है, जे वो ठीक होंदा तो क्यूँ न्योरे काढूं अर थारे, वो आपे करवा ल्यावै। माँ, भला मान चाहे बुरा मान, सौ बातां की एक बात सै, मैं यो चश्मा ठीक ना करवा सकता, मेरे तो टेम कोन्या बिल्कुल भी। ठीक सै बेटा, कोई बात ना, थम अपणी ऑफिस आली ड्यूटी निभाओ, माँ बाप आली ड्यूटी निभाण नै कड़ै टेम सै थारे धोरै। अरे ल्या ना वो टिप्पन है, कित रहगी? अरे हवा सिंह। हाँ ताई। बेटा, कड़ै जावै तू स्कूटी लेके? ताई, शहर जाऊँ सूं, जवार का बीज लेके आऊँगा। बता, कोई काम सै के? हाँ बेटा, काम तो सै एक, जे कर दे तो। बता ताई, मेरे बस का काम होगा तो मैं जरूर करूँगा। बेटा, ये तेरे ताऊ का चश्मा टूट रहा है, बस यो ही ठीक करवा के ल्याणा था। ठीक सै ताई, ल्या करवा ल्याऊँगा, इसमें कौन सा टाइम लगेगा? रुक जा, पीसे ल्या के दूँ तेरे ताऊ के। पीसे ताई पाछै दे दिए, यो कौन सा लाख सवा लाख लगेंगे इसमें, इतने सो सैं मेरे धोरै। देख ले बेटा, ईब कहवै तो ईब ल्या के दूँ, अर नहीं आया पाछे बता दिए कै रुपये लागे हैं, दुआ दूंगी तेरे ताऊ पे। यो सब तो ठीक सै ताई, इब नू बता मेरे ताऊ का क्या ज्ञान सै? बेटा, तेरा ताऊ तो घणा ढीला हो रहा सै, इब तो बेरा नहीं कै दिन और काटेगा। ताई, दवाई कती काम ना कर रही के? दवाई कड़े ताईं काम करेगी बेटा, दोनों फेफड़े गल रहे सै, पाणी भरया फेफड़्यां में। इब तो बेरा कोनी कद के हो जा, राम भरोसे ही बात सै। कोई ना ताई, इब तो ताऊ की सेवा करो, बाकी तो ऊपर वाला की मर्जी है। हाँ भाई, इब तो मालिक का भरोसा ही बात सै, सेवा तो करां हां जिसी बणै इसी। ठीक सै ताई, आती आनी फेट के जाऊंगा ताऊ से मैं। इब तो थोड़ा तावळ में सूं मैं। आराम तै जाइए बेटा। ठीक सै ताई। जब ये अपणा बाबू का चश्मा ठीक करवाण जोगे ना होए, तो मेरा बुढ़ापा में के ख्याल रखेंगे? वो तो फिर भी तनख्वाह लिया करदा, तो भी कदर ना करी। मेरी तो बुढ़ापा पेंशन भी ना बंध रही, फिर मेरा के करेंगे ये? अर ऊपर तै ये बहू इसी आ रही है, छोरा तै चार चंदे चढ़दी सै, कोई सी सेवा करके ना दे। रजनी। हाँ। कित जा बेटी? क्यों, के बात बुढ़िया? इब सारी डिटेल तेरे तै दे के जाऊंगी के मैं? हाय, नू कुकर बोली है? घर छोड़ के ना भाजदी, रक्षाबंधन का त्योहार आण लग रहा, किमे खरीदारी करके लेके आऊं। तो बेटी, बाजार में तो जावे है, तू न्यू करिए, तेरी फूफो सोरा एक एक सूट और ले आइए, वा भी पोंची बांधण आवैगी तेरे सुसरे के। Our new पोंची बंधवा के एकले रपिये देवां ना, बड़े अच्छे से ना लागे। बुढ़िया, तन्ने भी हद कर रखी, मैं बाजार जांदी दिखी कोनी और अपनी डिमांड रखनी तन्ने आगे शुरू कर दी। ये खर्चे वाले काम ना तमन्ना तै बताया कर, आ जा फालतू के काम लेके। ए बहू, मैं पीस्यां खातर थारा भरोसा कोनी। इबे तो तेरे सुसरा की तनख्वाह आवे है, जै तू बाजार में तै सूट ल्यावे है ना, तो रपिये मैं दे दूंगी। जिब हवाबाजी दिखाणी हो ना, जब तो तू खूब पैसे लुटा दे। ए बाण बेटी कोसी पीहर तै हिस्सा लेण आवे है, सब किमे भाई भतीज्यां धोरै रह जा है। घर आए माणस का मान सम्मान जरूरी हो सै। मन्ने नी बेरा, मन्ने तो वार होण लाग रही, मैं चाली। जा बेटी, जै तन्ने ना ल्याणे सै तो मैं खुद जाके ले आऊंगी। तू बाजार में जावै थी, जै म्हारी कह दी थी मन्ने तो। मन्ने तो मेरे ही काम बतेरे हो जा, उसी में टाइम लाग जा। इब तेरे भी करती हांडूंगी मार्केट में। किसे ने किमे कहण का धर्म कोनी। इसी बड़ी बहू सै, इसी ये छोटी लिकड़ी। कदे माँ कह के भी ना बोलदी, बोलै जिबे बुढ़िया कह के बात करे। माँ, तेरे धोरै 1000 रुपये सैं के? ना बेटी, के बात, के ल्यावै? वो मन्ने एक साड़ी ल्याणी थी, अर किमे रपिये तो सै मेरे धोरै, 1000 रुपये की कमी पड़गी। बेटी, रपिये तो थे, फिर रक्षाबंधन पे तेरी फूफस आई थी ना, उस खातर सूट सिमा दिया, इब कोनी। म्हारे खातर तो माँ तेरे कन कदे भी रपिये ना पाते, कदे भी रपिये मांग ल्यो, खाली हाथ दिखा दे है। बेटी, जब मेरे धोरै सै ही ना, तो कित तै दे दूं? मेरा सुसरा सरकारी नौकरी में है, सब नै बेरा है, वा तनखा तेरे धोरै ही आवे है। फेर रपिये कित जावे हैं? सारे रपिये तू ही दाबे बैठी है बुढ़िया। बेटी, मेरे धोरै सच्ची में कुछ कोनी इबे। थारा बेटा की तनखा आण में इब्बे टाइम सै ना, क्यां तै रपिया मांगती मैं आप कना तै? काम के टेम पर तो तेरै बहू याद आ जा है, पीसे देण के टाइम पे हमने भूल जा है। आजकल सब रिश्ते मतलब के हो रहे हैं, चाहे खुद के बहू बेटा हो। आदमी धोरै दो आने हो ना, तो सब नै अच्छा लागे, और पीसे नहीं तो कोई किसी का कुछ ना लागता। आज के बाद मन्ने काम की ना कह दिए बुढ़िया। ना कहूँ बेटी, ना कहूँ कदे भी। देख किसा कलयुग आया है, खुद के बहू बेटा भी बिगाने हो रहे हैं, बेमतलब ही हो रहा सारा काम। आ गया है मेरी समझ में, इब मन्ने के करणा है। थम उरी सोते रहियो, देख कदे माँ आवां पाछे तै गड़बड़ कर दे किम्मे। अरे न्यू क्यूकर कर देगी? इब मैं बैठ्या हूँ, मेरे जिंदा जी न्यू ना होण द्यूँ। अच्छा, छोटे बेटे में घणा ही मोह होया करे माँ बापों का, कदे सारा फैसला उसके पक्ष में सुणा दे। यो फैसला ना लेवा माँ, बाकी दो दिन तक मैं शांत सी है माँ, कुछ ज्यादा बोल ना रही। फेर किमे उसकी गेला जाकर बतलाया करो, अपनी ओर खींचने की कोशिश तो करो। हाँ, कह तो तू ठीक रही है, ले जाऊँ हूँ मैं। ठीक है। अर सुण, न्यू खाली हाथ के जाऊँगा, किमे खाण पीण का हो दे दे, इस बहाने चल्या जाऊँगा। इब के दूँ मैं तमैं, कुछ है तो है नी। तो न्यू कर, नींबू पाणी बणा दे, वो भी नींबू पाणी माँ नै बहुत पसंद है। ठीक है, थम कहो तो मैं बणा दूँ। बणा दे। माँ, कोई तकलीफ सै के? आजकल तू ज्यादा गुमसुम रहण लाग गई। के तकलीफ होती बेटा, बस तेरे बाबू नै याद करके मायूस हो जाऊँ। इतना याद ना करया कर माँ, घणा याद करण तै के फायदा है, इब दुख ए होवैगा। के करूँ बेटा, खुद नै क्यूकर रोकूँ? इब याद करण पे भी कंट्रोल होवै के? किमे था तेरे बाबू में याद आण आळा, जिब्बे तो याद करूँ हूँ। ठीक है माँ। अच्छा माँ, वे 20 दिन भी पूरे हो जाएंगे काल, के सोची फिर नौकरी आळी? बेटा, वो तो सोच लिया मन्नै, जो भी करूँगी ना, वो सोच समझ के ही करूँगी। ठीक सै माँ, थोड़ा ख्याल राखिए। बेटा, चिंता ना कर, जो भी होगा वो ठीक का होगा। ठीक सै। ले माँ, नींबू पाणी पी ले। अरे, यो जनक के बात करके गया है माँ? कुछ ना बेटा, बस न्यूए राजी खुशी पूछै था। इतने सालां में तो कदे राजी खुशी की पूछी ना इसने, इब क्यूकर पूछ ली? यो ख्याल करके दिखावा करणा चाहवै सै। तू देखिए, इसकी बहकाइयां में ना जाइए माँ। ना बेटा, मैं बाळक थोड़ी सूं, मेरै सब समझ में आवै है। माँ, फिर नौकरी का के सोच्या तन्नै? सोच लिया बेटा, जमा सही सोच्या है। मन्नै याद राखिए माँ, कदे छोटे के लाड प्यार के चक्कर में मन्नै ही भूल ज्या। ना बेटा, सब नै याद करके अर फेर फैसला करया सै। एक बात की गारंटी है, तन्नै मेरे फैसले तै कोई दुख ना होगा। फेर ठीक सै माँ, पी ले। ताई, राम राम। राम राम बेटा, बैठ। और ताई, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई। ताई, मैं नू कहूँ था, ताऊ की जगह जिसनै भी नौकरी लागणा है ना, उसके कागज दे दे मन्नै, मैं आगे जमा करवा दूंगा। कुछ दिनां में उसके नाम का ज्वाइनिंग लेटर आ जाएगा आपका घरां। ठीक सै बेटा, वा बात तो। पहले न्यू बता, चाय पीऊगा अक दूध? ताई, तन्नै बेरा है, चाह तो मैं पिया ए ना करूँ, अर दूध पीण का टाइम ना है, जल्दी में हूँ। देख ले बेटा, फेर कदे उलाहणा देवै अक घरां आए नै चाह पाणी की भी ना पूछी। ताई, आज कई काम है, आज लास्ट डेट है, इस करके सारे काम आज करने हैं। एक काम कर, तू कागज दे दे मन्नै फटाफट। रुक बेटा, तू 1 मिनट। ले बेटा, सारे कागज इसे में है, जो तन्नै चाहिए वो राख ली, बाकी घाल दिए उठै। ठीक है ताई, मैं वेरीफाई कर लूँगा और किमे जरूरत पड़ी तो फिर आ जाऊँगा। ठीक सै बेटा। ठीक है ताई, चलूँ मैं। ताई, ले, ज्वाइनिंग लेटर ले आया हूँ। ठीक सै भाई, पर आज दूध पिए बिना जाण ना दूँ मैं। ठीक सै ताई। हे बहू, एक गिलास दूध का ल्याइयो, गरम करके। ओ, ये तो वही है जो बाबू जी के दफ्तर में तै आया करै। इस खातर तो मैं ही बुलाऊं दूध गरम करके। माँ, आ लिया के लेटर? हाँ, आ लिया बेटा। देखा। माँ, यो के है? यो के करया तन्नै? भाई, यो तेरे खातर कोनी, ले मन्नै पढ़ण दे। माँ, यो के करया तन्नै? तू तो नू कह थी, जो करूंगी सही करूंगी। लो माँ जी, दूध। ले बेटा, दूध पी। माँ जी, दूध मंगवाया था ना आपने? ले बेटी, ले आई तो मन्नै दे दे। किसकी लागी नौकरी? बेटी, ना तो नौकरी की जरूरत जनक नै अर ना कृष्ण नै। ये तो अपणी बढ़िया नौकरी पै लाग रहे हैं दोनों भाई। जा करके मन्नै या नौकरी इसे आदमी तै दे दी, जिसनै इस नौकरी की सबतै ज्यादा जरूरत थी और उसका हक भी था। कौण सा है माँ जी वो? मैं खुद। बुढ़िया, तू भी हद करै, ये बुढ़ापे में नौकरी करके कित जावेगी तू? बेटी, थारी इन हरकतां की वजह तै यो फैसला लिया हमनै। जब थम अपणे सुसरे की संभाल ना कर सकी, वो तो थमनै तनखा दिया करदा। मेरा के ख्याल रखोगी थम? मेरी के सेवा करोगी? मेरे धोरै तो कोई तनखा भी कोनी, कोई आसरा भी कोनी। ठीक करया ताई तन्नै, इब 4-5 साल की नौकरी रह रही है, इतना अपणा नौकरी कर अर घर नै तनखा देवेगी तो बहू बेट्टां नै भी बुरी ना लागेगी। ठीक करया माँ, आदमी पहले अपणी ही सोच्या करै, अर तन्नै अपणी सोची तो इसमें कुछ गलत ना है। माँ, हम लालच में आंधे हो गए थे, हमनै रपिये रपिये दिखे थे, रिश्ते नहीं। लेकिन आज म्हारी या बात समझ में आ गई। रपिये कमावण का स्वाद भी जब है जब रिश्ते गेल्यां हों। माफ कर दे माँ हमनै। हाँ माँ जी, हम भी आपनै बोझ समझा करदे, पर आज आपनै म्हारी आँख खोल दी, हमनै माफ कर दो। हाँ माँ जी, हम सब तेरे गुनहगार हाँ। म्हारी वजह तै आपनै बुढ़ापा में नौकरी करनी पड़ रही है। माफ कर दो माँ जी। बेटी, मैं तो न्यूए चाहूँ थी अक थमनै थारी गलती का एहसास हो, अर वो थमनै हो गया। इब मैं आधी आधी तनखा दोनुआं नै दे दिया करूँगी, मेरा भी टाइम पास हो जाएगा अर मन्नै काम पाया रहेगा। ठीक है ताई, आगले महीने की 1 तारीख नै ज्वाइनिंग है, आ जाइए। ठीक सै बेटा, पहुँच जाऊँगी मैं। तमन्ना, न्यू कर, किमे मीठा बना ले, आज माँ की नौकरी लग गई सै। जी जरूर। अर मैं लाड्डू लेके आऊँ हूँ, सारे गाम में बांटूंगा। हाँ जी, क्यों नहीं। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।